हाय, धूप में लिकड़न का जी नी करदा, जमा सारा गात करण आवे धूप में लिकड़दे सार। हे भाइयां, क्यों इतना डबरेड़ बासणां का? बासण तो इसके जिम्मे थे, सारा काम करके आई थी, ये बासण तो मांज सके थी। और दोपहरी का टेम, इनमें सब्जी भी सूख गई धरी धरी। ये देख चार क्यूकर धरया। हे भाइयां, क्यों इतनी बसूरी लगाई, मन्ने जिंदगी में कदे नी देखी। इब देखिए, इब बताऊंगी माँ तै, मैं खुलवाऊंगी इसकी पोल पट्टी। ये अपना आप में ज्यादा फैशनदार समझे है नी, धूप में तो ये बासण ए नी मांज सकदी, सारे नी मांजे, मैं भी मांजू, माँ भी मांजे, सारी दुनिया मांजे, या के न्यारी है? ओ है या काली धूप में, इब बताऊंगी माँ तै जाके। माँ री। हाँ बेबे। के करे? घाटा ही कोनी। देख, तन्ने कहा था नी आपस में काम बांट लियो, इब ये बासण का ढेर लाग गया पड़ा, मैं कोनी मांजदी हूँ ना, कदे तन्ने सोचा या मांजेगी। बेबे, तू बड्डी है, अर बड्डे की मर होया करे, अर वा उसका लग रहा है नौकरी पे, अर वा तो वे नौकरी की टरड़ दिखावेगी, थोड़ा हैंडपना तो रहे करे नौकरी आली में। नौकरी पे लग रहे हैं कि हमने वो मोल लेवेगी जमा। बेटी, मोल आली बात कोनी, आ के भी समझदार का फर्क होवे है। जो समझदार हो माणस, वो घर चलाया करे। फिर माँ, हमने तो सारी उम्र गुलामी करनी पड़ेगी भी। गुलामी तै घर कोनी चाल्या करे, दालिमी तै घर चाल्या करे। ठीक है, थारा काम सुथरा चाल पड़ेगा, लोग तमाशे कोनी देखेंगे। तेरा तो बेरा मन्ने, तू तो छोटा की मेर लेवे और सदा इतना वो छोटी प्यारी लागी, म्हारा तो कोई कोनी इस घर में। ए बेबे, कर लियो बात। जै ना समझा दे तो मेर लेवे, ना बोले तो ये अपने घर उजाड़े। के करां इन काम में, मेरे तो समझ तै बाहर हो गया सारा। समझा के आऊं, कदे वो चोट्टम चोट्टा हो जे, यो और दुख हो रहा उनका तो। ए, मेरे तो स्यात आगी, मरा रही है मैं तो। आए, कित सै है? आए, कित सै है? आए, देख्या तो सुत्ती पड़ी है, साची कह बेबे वा बड्डी बहू तो। ढेर तो कसना का पड़्या। ऐन महारानी घोड़े बेच के सुत्ती है लांबी। आए बहू। के हो रहा है माँ, दोपहर में सोण भी नहीं देंदे। आए बेटी, नू सोया करे, जुकर तू सुत्ती है। क्या था? आए तो तुझे मैं घोड़े बेच के लांबी पसारे सुत्ती है, मैं डोबरे पड़े हैं, वो तड़के के और ढेर लग गया पड़्या। बे माँ, काम हो रहा है, मेरे पे मांज दे, मैं तो सांझ ने मांज दूंगी। बेटी, कसना जूठे नहीं रखा करदे, और वा के करेगी, वा घेर में 20 में सारा काम करके आई, वो क्यूकर डोबरे मांजेगी दोपहरी में। बे माँ, सीधी सी बात है, मेरे पे नहीं होंदा काम, वा आप कर लेगी। मेरा गात दिखे इतना काम करण का? क्या तो बेटी, तेरे गात का के हो रहा है? मन्ने तो तू हट्टी कट्टी ठीक लागे, अच्छी सुथरा वाली बुआ लोट रही बढ़िया। बे माँ, मेरे पे काम कुम नहीं होंदा है, वा आप कर लेगी। ने भी नू घर कोनी चाल्या करदा बेटी, उसने तो कह दूं तो वा मेरे बार वा साची बात कहवे है। अब तू मेर लेवे है, इस मेर ने बिगाड़ दी। सारा नौकरी तै काम कोनी चाल्या करदा, वे भी काम करे है। दूध पीवे है उनका, कमाई का पीवे, नाज खान लाग रहे, वो खेती करे, एक नौकरी नौकरी में के बना है। बे माँ, ठीक सै, इब तो मैं दूंगी, फिर आगे मन्ने कोसी काम खातर नहीं कहा दोगी, मेरे पर नहीं बनता है सारी हाण काम काम। वो बेटा काम में खातर के हो है, और वो बेटा का के सुख होगा। और तन्ने नहीं तो जज लाग रही है, तन्ने नू नहीं कहूंगी, फेर ना कहिए मन्ने काम ने। इन्ने तो स्प्लेंडर बना रखी मेरा हीरो होंडा। वा बड्डी कर मैं छोटी का नंबर। ए राम, कद सी आवे, कद सी रुपये कमा के लावे, मैं तो जदे न्यारी हो जूंगी। कदे उठूं, कदे काम करूं, किमे करूं, क्यां की भड़कनी। मैं तो न्यारी होऊंगी। कमरे के में पढ़े पढ़निया सहज सहज बतलावे से। कमरे के में पढ़े पढ़निया सहज सहज बतलावे से। आज ते बोरी हम पीसांगे के माँ देखण ने आवे से। आय हाय, जमा छैल लागे बासण मांजदी होई। यू टोपिया भी रगड़ के मांज दिए, इसमें तो ना चाय पी थी। मैं तो कूलर आगे सोऊंगी, बनेगी या महारानी। सो ही नहीं फिर खुलदा लागै। सीर का तो यो रोला बेबे, काम तो करना पड़ेगा। अरे यू कढ़ाइया भी रगड़ दे, कदे कालस लागी रहवै। सारा जला रख्या तन्नै यू कढ़ाइया। आए, मैं तो आवाज सुन के आई हूँ, बीमार तो हूँ हो रही मैं। तू किसा ठठोरा जमा रही है इस पर? तू मेरे तो धोरै जाके तू खुद ही बन गया है। हैं? अर तू इब इसनै के के सुणान लाग रही है? या कंधे उठ के काटण मांजण लाग गई, तू के के लाग रही थी? क्या था बे माँ, जब मैं गाम में भरोटे ले आऊं, जब नहीं दिखदा तन्नै, मैं भी तो काम करूं। या तो तन्नै नहीं जवाब देण दी थी। जवाब क्यों नहीं देंदी? जमा ठठोरा जमा रही है। तन्नै नहीं बेरा, आंख्यां आंख्यां में के के सुणा दे है। तू भी आंख्यां आंख्यां में सुणा दे, तू के रुक के मारै। फिर मेरे पे इसकी तरियां चालाक कोनी बण्या जांदा, मैं तो मुंह पे सुणा दिया करूं। तो इसनै इतना भाषण दिया, तन्नै ये डोबरे आड़े क्यों धरवाए छाया में? ले बेबे मान जांगे, ना तू लोट जांदी भीतर। इतने में आई, इतने मांजण लाग रही थी, इन्नै नहीं दिखदा। अरे तू चुपक दे इधर जांदी, क्यों तमाशे दिखा रही है? रहण दे, तू तो सदा ही इसे की मेर ले। मैं तो हक की बात कहा करूं, हक की बात कहे बिना मैं डरया नहीं करदी। अर सुण ले दोनों जणी कान खोल के। इब मेरा ठठोरा न्यूए चालैगा, मैं नहीं डरदी थारे तै बोर। इब तक तो मैं नू सोचूं थी किमे नी, किमे नी, पर या तो जमा सर पर बैठदी आवै है। अर जे घी सीधी आंगली तै नी लिकड़ै नी, तो आंगली टेढ़ी भी करणी पड़ै है, अर वा टेढ़ी आंगली करणी मन्नै आवै है। सुणै के, नू टेंशन सी में क्यां तै बैठी है? जे आज तू सरकारी नौकरी पै होंदा नी, ये टेंशन मेरे सिर पे कोनी बैठै थी। के हो गया? तन्नै तो सदा ही सीधा भोळा दिमाग बरतणा है, कदे चालाकी भी अपना लिया कर। बात तो बता दे, के होगी? बताओगी तभी बेरा लागेगा। बात क्यों हुआ थी? चालाक बण जा थोड़ा, सदा न्यू काम कोनी चालै तेरे तै। ओ बाबा, मेरे पै कोनी बण्या जांदा चालाक, मैं तो न्यू रह लूंगा। अर जा एक कप चाह का बणा ल्या। मेरे पै नी बणदी तेरी चाह, सारी हाण चाह, चाह, चाह। उरै घर में तो खोसड़े बाजैं, इन्नै सिर्फ चाह तै मतलब है। बणा ले जा, पी ले जा चाह के चाह। पी लूंगा, मेरे के हाथ कोनी, तन्नै के दोबारा काम कोनी पड़दा। कोई बात नी, मैं तो ये पी लूंगा जाके बणा के, तू बैठी रहो। ले ताऊ, चाह पी लो। आए बे, तन्नै कुकर बेरा मैं चाह पिया करूं इस टाइम? ताऊ, यो टाइम आपका चाह पीण का है, मन्नै बेरा है। ताऊ, किमे खाणा पीणा लत्ता का किमे भी काम हो नी, मन्नै बता दिया करो, शर्माया ना करो। ठीक है बेबे, बता दिया करूंगा। ठीक सै ताऊ। ले बे, मेरी तो होगी पैकिंग। ठीक हो गया, मैं तो। ए प्रीति, ए ईशा। हाँ माँ। अरे माँ। हाँ। तू कड़ै जावै? मैं चली गंगा नहाणे। अर एक हफ्ता में आऊंगी अर मिलजुल के काम कर लियो, कदे आड़ै लोगां नै तमाशे दिखाओ, फिर मेरे तै बुरी नी सै। बे माँ, अपणा काम बांट जा, लड़ाई तो ये खुदे करै है, अपणा बांडा का काम तो करदी नी। मैं कोनी करूँ, चाहे 10 दिन बासण पड़े रहियो, इसके बासण तो यही मांजेगी। और मेरी रोटी पोण का काम है तो मैं रोटी पोऊंगी, मैं अपणा काम तै टलदी कोनी हूँ। जिसका घर में काम बढ़ जाया करै नी, न्यू सोच ले, उस दिन घर ए पाट जाया करै है। जुणसी ना जुणसा काम पड़्या दिखै, वो ए कर लेवै, काम नी बांडा करदे। ठीक है, और दोनों मिलकर कर ले तो जमा ए बढ़िया है। मैं तो चाली गंगा नहाण, करियो ना करियो, आके थारा इम्तिहान ले लूंगी। ना बे माँ, बैठ जा, मेरे पै नी रल मिल के काम होंदा है, मन्नै तो जो दे के जाओगी वो ही करूंगी। ले सुण ले, रल मिल के रहण आली है। ए बे, मैं तो गंगा नहाण जाऊं, चाहे तम रल मिल के करियो, और चाहे तम कासण लोट्यां नै भी आधे आधे करे पाइयो। ठीक सै, थाली फोड़ लियो, कप फोड़ लियो, फोड़े पाइयो मन्नै, मैं तो अपणा फ्री होकर जाऊं। चाहिए तो तमनै नू कहणा, म्हारी जा गंगा नहाण, मेरे खातर या चीज ले आइए, या चीज ले आइए, और गोते मारियो, इनके ढोबरे बांट जो। मैं ओड़ै गंगा में गोता मार जूंगी, फिर कर लियो तम सारा जो करणा है। फिर मारे ये म्हारे नाम के भी गोते। हाँ, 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 तू तो नू सोचै है आज मैं तर जे, आवे नी बोड़ के, ये के तोली बोली है, तू भी न्यू चाहवै है के? ना ए माँ, हमने तो चढ़ना है तेरी। ना, तू भी इसकी ढाल कह दे, गोते मारे ये। देखिए मीठी बिजली क्यूकर कह चाहना है। हमने तो चाहना है कोनी, म्हारी तो माँ लागदी है कोनी। ना री माँ, तू जा गंगा नहा कै आ, और टेंशन फ्री होकै जा, मैं संभालूंगी इस घर नै, मैं घर की बड़ी हूँ। हाँ, ये होया करे बात, न्यू बड्डा तै घर चाल्या करे है, बड्डे ने न्योणा पड़े सै। वाए बात मैं पर पहले समझाया तेरी, या इब तेरे समझ में आएगी। ठीक सै, इब ले मेरे सामान धरवा दो और गंगा नहा आऊं मैं, हैं? जा और तू। और सुथरा ढाल रहियो, देख के मिल करो। और इसी सुथरी माला ले आऊंगी, सिंदूर ले आऊंगी। और देखे सामण में चूड़ी नहीं आवे हरी हरी सी। अरे माँ, मेरे तो लाल और हरे रंग की चूड़ी ल्याइए, सामण लग गया इब। हाँ, तेरी किसी चूड़ी ले आऊं? माँ, मेरी भी हरी लाल चूड़ी ल्याइए, मैं नहीं चूड़ी पहरण जाणदी। अच्छा, ठीक सै, भी थारी दोनों की चूड़ी ले आऊंगी, सिंदूर ले आऊंगी। और देखो, एक और चीज ले रही हूँ, मने इसी माड़ा मन की ना लाइयो तम। देख, देख, दोनों जनी एक से सूट पहरियो, दोनों बाहण सुथरी लागोगी। मैं कोन सिमांदी साळा बरगा सूट, मेरा तो न्यारा ल्या। मैं भी नहीं सिमांदी साळा बरगा, मेरा भी न्यारा चाहिए मने। कोन सिमांदे? मैं कोन सिमांदी। कोन सिमांदे? मैं कोन सिमांदी। ए, कोथली में देंगे छोरी की मैं। सारी इसी तिसी करी है मने। चलो, जाओ दौड़ कर। दो मेरी टैची। ओ, जाऊं गंगा नहाण, इनका तो टठोरा नहीं पूरा होंदा। ले रे भाई, नहा लूं, निमट गया काम सारा। ते कपड़े मंगा ले। सुना के? मेरे कपड़े लाइए ठा के। ले ताऊ कपड़े। ये तेरे तै न्यू क्यूकर कपड़े देवे थी? मन्ने के बेरा भाई, मैं तो कपड़े मांगे थे, कपड़े ठाए आवे थी। और नया हौला कर रही थी। ओ तो तू जाणै रे वा जाणै, मेरा तो मैटर कोनी, मैं तो काम करके नहाणा था। तू दे दो, चाहे या दे दो, मैं तो नहाणा था भाई कपड़े। माँ जाए पीछे तो ये जमा खुली हो ली भी। वो तो तू देख भी, थारी क्यूकर के चाल साजी रहो है। इब इसे पे ले ले करिए कपड़े, मैं कती ना तेरा घातण देंदी। जब तो चौधर पाकै थी, इब तो मेरा सारा हक खोस लिया इसने। मेरा आदमी भी नहीं मेरा काम का छोड़ा इसने तो। मैं पहला ही कहा करदी इसने, मैं कहा, "चलाक बन जा तू, चलाक बन जा।" ना, इसने मेरी एक नहीं सुनी। इब आ गया नी इसकी बातां में, मेरा तो घर ही उजड़ जागा। किसका आगे रोऊं, कड़ै जाऊं? पीहर भी मेरा तो जमा काम का कोनी। इब तो उरे दिन काटने पड़ेंगे। ताऊ, मैंने तेरे तै कपड़े दे दिए थे, उस चीज का बुरा मान रहा के तू? ना, ना, उस बात का बुरा कोन मान रहा बेबे मैं, फिर भी थोड़ा तू ओला पल्ला कोनी कर रही थी नी, ज्यां तै। ताऊ, मैं ओला भी नहीं खोल सकदी, अपनी तो घरे बरगी बात है। ये फिर भी तू इस घर की छोटी बहू है, तन्ने ओला पल्ला करना हक सै बेबे। ताऊ, मैं तो थारे बालकां बरगी हूँ, सारा दिन ओला क्यूकर राखूं, घर का भी काम करूँ और फिर ओला भी करूँ, सारा दिन ओला कोनी राख्या जांदा। ए बेबे, जो तेरी बड़ी बेबे नी, उसका थोड़ी दिमाग में और ढाल चढ़गी, तन्ने लिहाज राखनी पड़ेगी। मैं भी बालकां आला हूँ, फिर भी थोड़ी बहुत ओला पल्ला तो राखना पड़या करे बेबे, अपणे तै बड्डा आगे। वो सब तो ठीक सै ताऊ, मैं तन्ने एक बात कहूँ थी, वा थोड़ी घाट पढ़ लिख रही है अर मैं घणी पढ़ रही हूँ, अर वा फिर भी सारा दिन काम में उलझी रहवै है। वा लेण देण आली चीज मेरे हाथ में दे दे, मैं सारी चीज दाऊं संभाल लूंगी। या भी बात ठीक है बेबे तू, कोई नी, मैं समझा दूं उसने, अर जा कर ले काम बेबे। बेबे, कर ले काम। ठीक सै ताऊ। ए बड़मा, ये कंठी कंठी काढ के मेरे तै दे दे। क्यों? ये कंठी तो मेरी है। ताऊ ने लेण देण की सारी चीज मेरे हाथ में दे रखी है, इब तोली दे दे काढ के। अर ये सोना की चीज घरां कोनी पहरया करदे, आण जाणा हो जद ले लिए। अच्छा, तो इब घर की हेड बन गई के? ताऊ ने मेरे तै कह रखी है, तो दे दे काढ के। ओए बड़ी ताऊ वाली चाल के, हाथ ना ला दिए मेरे। नू क्यूकर नी, काढ के दे दे। बेबे, मेरा तो जमा घर ए उजड़ गया। इब तो पानी जमा सिर तै ऊपर जा लिया, मैं नहीं रहंदी इस घर में। सुना है के? सुना है? के हो गया? के हो गया? तन्ने बेरा कोनी लग के हो गया? इतना बिघन बो दिया तन्ने, इब भी नहीं पूछा मेरे तै के हो गया। फिर गर्म में क्यों पड़ी है? भीतर लोट दे, मन्ने के कर दिया तेरा? मेरे गेल्या फालतू बात करने की कोई जरूरत नहीं है। जब बोल ले थारी घर की बहू तै, इब हुआ है सब कुछ तेरे खातर तो। एक बै ओला खोल दिया, ताऊ, ताऊ, ताऊ करके पिघल गया तू तो। शर्म आनी चाहिए तन्ने, बड्डा है तू इस घर का। के बिजली पड़गी, रोण लाग री, ओला खोल्या होगा। हाथ पे भी सब कुछ सौंप दिया तन्ने उसतै, तू ही करेगी लेन देन। दादी बना दी वा घर की तन्ने, छोटी है वा अर बड्डी मैं हूँ, भूल गया तू इस चीज ने। वा फिर भी पढ़ी लिखी है, तन्ने थोड़ा कम ज्ञान है, उसने थोड़ा ज्यादा ज्ञान है, वा हिसाब ले लिया करेगी सही। ठीक है, पढ़ी लिखी ने रख ली तेरे धोरै, मेरे गेल्या तेरी कोई बातचीत नहीं अब। अरे तू तो खामखा ही दिमाग में उल्टी बैठ रही है, वा फिर भी तेरी छोटी बेबे है, इस घर ने उजाड़ लेगी दिमाग करके चल लेगी तो इसे बोले। उजाड़ लेगी? उजड़ गया मेरा तो, न्यू समझ ले। आज मेरे हाथ में तै कंठी खोसी ना गल में तै, आज मेरा आदमी भी खोस लिया, कल वो मन्ने भी कढवा देगी घर तै। दिमाग ने सुधार ले, आदमी नहीं खोस्या है ना, गलत दिमाग में बाड़े बात, समझ ले। सारे हक पर कब्जा कर लिया उन्ने मेरा। के करूं भाई, मैं उन्ने कड़ियां की नहीं छोड़ी। अर ना ही मैं रहंदी मैं इस घर में, लिकड़ जूंगी कड़ियां, अर ना मैं घर जाऊं अपने। रो ना, गलत सोच रही है तू, ये बात कोनी तू सोच रही है। वो पढ़ी लिखी ज्यां तै हिसाब दिया मन्ने, मन्ने कोनी बेरा था ये आर बार हो जाएगी इन बातां की। मैं कोनी रहंदी तेरे धोरै, अर ना मन्ने रहना, अर अपना काम तै काम राखिए। ला रे भाई, इसी तो घर उजाड़ लिया अपना इन बातां में। टेम पे मन्ने रोटी पानी मिल रही है, मेरा के लागे है, पड़ी रहोगी। जिसा दिमाग इसमें है या बरत लेगी, जिसा दिमाग उसमें वा बरत लेगी। घर का काम चलना चाहिए। ए महारानी, मेरी कंठी दे। घणी चौबोली ना काटे, तेरा पत्ता साफ कर दूंगी। तू करवावेगी मेरा पत्ता साफ? हाँ। आदमी तो तन्ने मेरा बिका लिया, मेरे बालकां का कोनी खोण देऊं। इबे मेरा छोरा सै आगा लेणिया, उसका हिस्सा मेरे पे रहेगा। अर देख, जो करया मन्ने तेरे गेल्या सही करया, अर आण दे ताऊ ने, सारी चीज बताऊंगी। अर परा हो ले। तू मेरे धक्का मारेगी? तन्ने मैं बहुत दिन की देखण लाग रही हूँ, ठा के ठोक दूंगी। मैं बहुत बार देख रही हूँ। अरे बोड़िया पीटती रह, क्या? मार ताऊ, मार इसके, या घणी सर पर चढ़ रही थी, इब आई नी है काबू, और मार इसके। क्यां तै मारा इस बोड़िया के? हैं? शर्म नहीं आंदी तन्ने? या रोज रोज करे ताऊ। मारण लाग रही। बालक है तो के बात है, न्यू मारेगी। तू भी इसे कहा, इब देखिए पंचायत कट्ठी करूंगी। मेरे आदमी पर मन्ने मरवावेगी या डाण। हे बेबे, हार गई है मैं तो। क्या कर? माँ। ए बेबे, क्या हो गया है? ए, क्या हो गया बेटी? उठ, उठिए, आ जा। क्या हो गया बेटी? बैठ जा। क्या हो गया? माँ, मैं कोनी रहंदी इस घर में। क्यां तै, क्या हो गया? मैं तो जमा उजड़ गई। नू उजड़ गई? नू क्यूकर उजड़ गई? बात बता पहले, रोवे ना। चुप हो जा। बात बता मन्ने। माँ, मेरा तो आदमी भी बिका लिया इस लुगाई ने, जेठ की शर्म कर दी, नी किसे की शर्म कर दी। खुला अलग। ए बेबे, मेरे तो तेरी बात समझ में नहीं आ रही। राम तै चुप होके ना, अर टिकाई तै बता। माँ, तन्ने बेरा है, वो कितना भोला है। हाँ। जो भी मैं काम करूँ नी, मेरे तै पहले वो काम कर दे। कदे उसते कपड़े पकड़ावे, ओला भी खोल ले उसका आगे, रोटी भी देवे, चाय भी देवे, मन्ने कुछ भी नहीं करने दी। और उसने न्यू बोले सारा हाथ इस, और न्यू बोले सारा लेन देन इसका हाथ में देऊंगा। माँ, मेरा तो सब कुछ खोस लिया। बस, बस, बस। आए, प्रीति, गंठी कड़ै है बेटी तेरी? माँ, मेरी गंठी भी खोस ली उसने। गंठी खोस ली? सारी टूम ले ली मेरी। क्यां तै? न्यारी न्यारी टूम घाल राखी, तेरी गंठी का के मतलब उसने? बोली, मैं हूँ इस घर की चौधरी, मेरा हाथ में रहेगा सारा कुछ। अच्छा, जुणसी ने गंठी पहराई, वा तो गई आई खाता में। बेटी, घबरावे ना, इब्बे मैं जी हूँ, वो बेटे में फर्क नहीं आने दूंगी। हक की बात कहे बिना नहीं हटूंगी। तन्ने बेरा है नी मेरा सभा का। बस तू नौ हाथ की छोड़ में सो। ए ईशा। हाँ माँ। दोनों क्यूकर आगी? क्यूकर आगी के, भगवान नै घाली हूँ। मैं तो जाऊँ थी आधा राह ली, बेचैनी होगी, नू भीतर में बेरा नी के के होवै, वो सारी बोली, आए तू के हो रहा बेबे, माँ मन्नै नी बेरा के हो रहा। मेरै होगी बेटी चाटी, हैं, आई तो या प्रीति रोंदी पाई के, क्यूकर के कहाणी है या, मन्नै नू बता। माँ, हाँ। बात तो कुछ भी कोन थी। हाँ। मन्नै सिर्फ नू कही थी, हाँ, अक मैं घणी पढ़ी लिखी हूँ अर इसनै इतना ज्ञान कोनी। अच्छा। मखा मैं लेण देण की सारी चीज मेरे हाथ में दे दो। अच्छा। अर फिर ऊपर तै या मेरै मारण चाल्लै। अच्छा, एक बात बता बेटी मन्नै, पढ़े लिखे का अर अनपढ़ का कोनी होंदा बात, बात होवै ज्ञान की। पढ़े लिखे तो मन्नै इसे इसे मूर्ख देखे हैं जिसनै बात करण की नॉलेज भी कोन्या, अर अनपढ़ आदमी मन्नै इसे इसे देखे हैं, अक घर की नीम नै नी हलण देवै। तो पहली बात तो यार सुण मेरी बात, घर बसाणा हमनै भी सीख्या है। थम तो काल की आई आई हो, हम बूढ़े हो गए। इस बहू के गळ में गंठी घाली थी अर गंठी तेरे भी घाली थी, तन्नै इसकी तो काढ ली धर दी। तेरे हिसाब किताब बताऊं लेण देण का, अर तू आप गंठी पहरे हांडै, क्यों बेबे? इसका जी कोनी गंठी पहरण नै? अर सुण ले मेरी बात, रही लेण देण की कब्जा आली, जो जमीन थी नी, वा जिंदे जी इसका बाबू का नाम, इसका बाबू नै छोरे का नाम करवा गया। क्यां नै दिहाड़े भर रही सै, कुछ नी आणी जाणी, सीधी खा अर कमा, तेरा कमाण लाग रहा, नौकर लाग रहा है, दूसरा का धन में नीत डगा के काम नी चाल्या करदा। हैं, ये देख बहू का पिंजर बांध दिया। सही है, अर मैं के समझा के गई थी थामनै, समझा के गई थी नी कि बेबे बेटी क्लास तै रहियो, लोगां नै तमाशे ना दिखाइयो। इब बुलाऊंगी छोरा नै फोन करके, ठीक सै? तू तो जाइए अपणा उसके गेल्या, अर ये रहंगे आड़ै। अनपढ़ है तो अपणा अनपढ़ के हिसाब तै काम चलावेंगे, नौकरी आले तो तम नौकरी के हिसाब चलाइयो, ठीक सै? मैं तो नू सोच्या था क्लास रखोगे, दुराणी जिठाणी लोगां तै हुए तमाशे दिखाई दिया, जिसी सोचूं थी मैं। गंगा में नहाण दी नी, के सुख होया थारा दो दुआ का है के ना, मन्नै नी कुछ सुख होया। ठीक है माँ, चालां। अच्छा। 1-1.5 साल में आवां। ठीक, जाओ। अरे सुणै के? सुणै है, वो मेरा भाई अर वा बहू जाण लाग रहे हैं। अर देख, उननै तेरै तै गलतफहमी हो रही, गलत। इस गलतफहमी नै काढ ले, सुख शांति तै टोर दे, नी नू कहंगे घर तै काढ दिए। सुणता नी? फिर जो बात मन्नै आंखों देखी, देखी में सब किसी थी। अरे गलतफहमी हो रही तेरै, मेरे पे विश्वास कोनी के तन्नै? वो देख, माँ नै सर पुचकार के बड्डी ढाल टोरे हैं, ऐसी होंदी तो क्यां नै जावै, चाल टोरांगे। खा मेरा सिर का नेम। तेरा सर का नेम, चाल चालां, कुछ गलतफहमी कोनी है, बहम थे थारे लुगाइयां के। लुगाई की गुद्दी पाछे में तो है, तम समझदी कोनी। वो घर छोड़ के जावै। घर छोड़ के जावैं दोनों जणे, देखो बेचारे बैग ठा के चाल पड़े, मन्नै भी दया आई, जब तो आऊं मैं तन्नै बुलाण, चाल चालांगे मनावांगे। फिर कदे भी कोनी आवां। कदे भी कोनी आवां, 1.5 साल का हो तो आवांगे मेरा भाई, छोटा हूँ मेरे, चाहे जी चालांगे। चल। आ जा। हाथां के मेहंदी ला लिए, ए मेरी बहुण राणी, आँख्यां में सुरमा साथ, ओढ़ पहर। भाई, ठीक हो? जाओ। हाँ भाई। बतला लो के बात हो रही थारी। जाओ ऐसा। हाँ बेबे, जावां। अरे बेबे, मन्नै माफ कर दिए, मन्नै बहुत बड़ी गलती कर दी तेरा घर उजाड़ के नै। बस रोवै ना तू बेबे, गलती तो सब पै हो जा करै। आज मेरा भी दुख हो रहा, तू घर छोड़ के जावै है। बेबे, मन्नै तेरा घर उजाड़न की सोची, मन्नै दिल तै माफ कर दिए। बस इब रोवै ना फिर, मन्नै कह दिया नी, बाळक पै गलती हो जाया करै। अर मेरे पै भी गलती हो रही है, मन्नै थारे बारे में गलत सोची, मेरै गलतफहमी होगी थी बड़ी। मैं कुछ समझा दी वे बढ़िया मन्नै। मन्नै कुछ और सोच लिया था मन में, अर इसा कुछ कोन था, मेरा दिमाग चल रहा था उस टाइम गुस्सा में। मन्नै भी तू माफ कर दे, मन्नै गलत शक करया थारे पै। और मिलजुल के काम चाल्या करै, नू रूस के काम नी चाल्या करता। अर क्यूँ तम घर छोड़ो, अर क्यूँ जाओ, अक नी? अर देख, माँ नै अपणा, आपां के सही ढाळ समझाए हैं, के सही ढाळ अपणा भी घर बस गया, नहीं तो आपां तो उजड़ जांदे। ले, माँ भी आएगी। ले बे बेटी, तू तो या गंठी पहर ले। ले, गंठी। दोनों। माँ, तू भी मन्नै माफ कर दिए, मेरे को बेटी, माँ, मैं तो सारयां नै माफ कर दूंगी, इसनै भी, इसनै भी, सारयां नै माफ कर दूंगी। तू या गंठी पहर ले। देख, दोनों बाहण सुथरी लागो गंठी पहरे। बड़ा माणस नै सारे बराबर हो हैं। अर मैं पहले कह रही थी, समझ के चालो बेटी, दुनियादारी है या तमाशे देख्या करै है। ठीक सै। अर के कह भाई, तू याड़े रह, घूम आण दे बालकां नै। ए माँ, ये दिन सै इनके घूमण के, ना रूसण के कोनी। रूस के तो जाण दे। ना, रूस के तो जांदे। ना बेबे, रूस को अर पढ़ी लिखी सै, अपणे फार्म भरेगी, लागेगी, के करोगे थाम याड़े इसनै राख के? जाओ बेटा। ठीक सै देवर, जाओ। ठीक सै भाभी। जाओ राजी राजी। शिमला मनाली घूम के आइयो। हाँ, जमा। और गंगा नहा के आइयो। सुथरे ठहरो मिलजुल। ठीक है भाई।